हमारे लगा एक उपाय है, जौन से अपन को जल्दी पैसा मिल जाए। बता जल्दी। नहीं हो तो दद्दा के ग्लूकोज में जहर मिला के दे दो। कैसी बात कहने लगी तैं? हमारा बाप है वो। हम तो सही कहने रहे, बांस ना बजे बांसुरी। हे भगवान, उठा लो लायती। ई बीमारी से तो तंग आ गए अब हम। बहू, ओ बहू, कोऊ नहीं सुनत है। मोड़ा है सो मोड़ा को पतो नहीं है कित निकर गओ। का बेटा? का हो, चिल्लाबे लगे काऊ? जो अकेले बेटा है। का? कितना पानी दे दिए पीने हैं। पानी अब्बे दो था तो मैंने भर के। अब वो मैंने पी लओ है, वो ग्लूकोज को डब्बा आ गओ, हमारे को नहीं आओ है। ऊ नहीं आवे। अच्छा। और का होने है ग्लूकोज के डब्बा से और गोली दवाई से, जो जहर तो तुम पीबे लगे। अरे वो तो तैं तसल्ली के लाने है, भगवान उठा नहीं रहो है। उठा ले तो ई आफत से मैं बिल्कुल निपट जाऊं। मोड़ा कहाँ चलो गओ? हमें नहीं ना पता, का पता वो ग्लूकोज को डब्बा ही लेवे नहीं चले गए। अच्छा, पानी उठाइए बेटा, तैं पानी दे देता है। ले आओ, उठाओ पानी। डॉक्टर ने कही थी कि ग्लूकोज पिज्जो, पानी अबे तक नहीं दे जा बहू। ग्लूकोज भज्जा नहीं लेके आए हैं। का कहें, का ना कहें, जान निकरी आई हमारी तो। जो बुढ़वा निपटा तो लो नहीं है, कुछ नहीं को कबे मरने। केवल मोरे जी के लाने धाओ, कहूँ पानी लिया, कहूँ जो लिया, कहूँ बो लिया। मुँह तो ऐसी गुस्सा नहीं चढ़त कि अच्छी सुना दे, कछु नहीं। लो। नोने दीजिए बेटा, नोने। ता सत्ता लगाइए बेटा मुड़ी खा। सदनो ही बारों में। अरे, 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 अरे। अरे राम, बुढ़ापे में आदमी ऐसी घुट घुट के ना जीवे, ईसे साजी सेलपास की गोली खा ले। अरे राम। आओ भज्जा। हाँ साहब। ये तो धनुष धाई को है, कौन है? धनुष धाई को? हाँ। जो घाय निकाय के हैं, उनकी जस्ट बगल में दूसरो घाय है, हाँ। बेऊ घाय। चलो भज्जा, ठीक है। धन्यवाद। हाँ, सुना दे साहब। अरे, तो हम सुना दे, चलो यार। आओ, आओ। लगत जीव घाय है उनको। ठपका मरने तो है ही। अच्छा, राम राम पहुँचे। अरे राम राम साहब, राम राम। हमने कह दे रहो कि तुम्हें क्या बीड़ी ना पी गए। अरे साहब, तने पी ले कबहूँ कबहूँ। तो ऐसे में तुम मर गए तो तुम्हारा 20 लाख को जो बीमा है जो किके मिले? ओ मताई हरा, 20 लाख को बीमा। ई बुढ़रा ने तो कबहूँ चाय चालो नहीं कही। देखा जा कितना जो है अब तो मोला ने मुझसे मिले वो बीमा, जा कैसे हो जाए। का दादा, तुम जब बीड़ी कहाँ पी रहे? तुमने कही थी कि हलवा बना दे, सो हलवा बन गया, लिया। अच्छा, मैं तो कही नहीं थी बेटा हलवा की। अरे, हमें पता चल रहा तो। साहब, तुम्हारा लाने पानी लिया? हाँ, हाँ, हम पीते हैं। दादा, कौन है? तुम्हारा लाने पानी लिया? हाँ, मैं नहीं पीने बेटा ये पानी। बैठ जाओ तुम तो ऐसे ही। तो रोटी कहाँ है उधर? उफ, रोटी अबई खाई थी हमने तो एक टाइम पहले। दादा, तुमसे सौ बेर रोक दई कि जब बीड़ी नहीं पिएगा, मोला ने बहुत फिकर रहा तुम्हारी। देखो तो साहब जी मानत लो नहीं आवे। तो मैं दे ना क्या, छुड़ा के फेंक दूं मैं? अबे तुम जानो कौन से ढूंढ ढांढ के ले आओ। अरे वो तो हम ही से हैं। ए दद्दा, तुमने जो नॉमिनी में नाम नहीं लिखवाओ तो? जो का हो साहब? जो होत के तुम्हारा जो 20 लाख को बीमा ढाओ, अगर तुम मर गए तो जो किके मिले पैसा? अरे साहब, ऐसी बात नहीं कहो तुम, हमारे दद्दा को मरबे की के? उन्हीं से तो घर की शोभा बनी हुआ है। अरे रुक जा बेटा, रुक जा। मरने तो साहब एक दिन सबई खां है। हाँ, जाता है। पहले से इंतजाम कर लो तो बेटा। कितिया करने दस्तखत, बता जो तो। हाँ, इते करने जे दो डंडा खींचते हमने। अच्छा, उठा जे बेटा, इधर से लगा जो। आ जाओ, आ जाओ। लो दद्दा, का है सिग्नेचर? ओ, बताओ। तो कर। अब सब तनक बूढ़े आदमी हाथ हलात है। अब बुढ़ापो है। जा बता दो दद्दा, इते नाम की को लिखने? अब साहब, इमें नाम ऐसो है कि बहू को लिख दीजो या लड़का को लिख दीजो। अरे हाँ, कल कितना तुम्हारी मोड़ी लाया था गई थे। बाद में विवाद नहीं चाहूँ। ऐसो कहो साहब कि मोरी को, लड़का को, दोनों जन को लिख दो तो। हाँ, चलो। साहब, तनक होते चलिए, दादा, तुम्हारा हम कर ले। और इन्हें बीड़ी ना पियन देंगे, जब ठसी वही से चल रही। सुनो साहब, हाँ। मोड़ी सोड़ी को तो को नाम नहीं लिखने, बा तो ले गई थी अपनो डेरा टकोरा जैसे बांध के, आधी जमीन ले गई हो अपने नाम करवा के। इधर सेवा समाज सब कछु हम लगे गए भी, तो हमारा नाम लिखो। अच्छा ठीक है, बताओ का नाम तुम्हारा? रितिका। ये नहीं होती ते कछु कह दे। पति को नाम बताओ। कृष्णा। चलो, हमने लिख ला, मैं दो ही जना के नाम, ठीक है? हाँ, हाँ, ठीक। जे 20 लाख हमें अच्छे मिले कि नहीं? अरे हाँ, तुम्हें को मिले। हाँ, तो सही है। अबे लो, आ किधर गए थे? इतने गाँव में गए थे। चलिए तो ना भीतर। का है? एक बात है गुप्त की, चलो तो। का है? चलो तो पहले। बता का के? तुम्हें पता है जो तुम्हारा बुढ़रा कितना बदमाश है? कैसे बोल रही? 20 लाख को करवा है ना बीमा, और बताई तक नहीं है। हाय, वो तो हतो ही सो बीमा दद्दा को। तुम्हें पता हतो तो? ऐसी के है थे दद्दा एक दे? सुनो तो, मोरी बात तो सुन ले। और अपनी बिटिया को नाम लिखवाओ तो, तुम्हारी बहन को। सो फिर मैंने उस साहब के हाथ पाँव जोड़ के मैंने अपना नाम लिखवा दिया। साहब आओ तू घर। हाँ, वो आ जाओ तो। देखो तो दद्दा की बीमारी के ऊपर मैंने अपनी पूरी चीजें बस्ते गौना रख दी कि जे ठीक हो जावे। और सेवा समाज सब हम कर रहे। और नाम की को बिटिया को लिखवाओ तो। सो मैंने तो अपना लिखवा दा, अब मैं मोई का गलती? दद्दा को तो नहीं पता कि तुमने नाम लिखवा दा? हाँ, मैंने नहीं बताई, मैं तो इते लोग आ गए थे, दो ही में लिखवा दा। बेटा ये। ठीक हो। हाँ दद्दा। आज जो तन नहीं खा। हाँ दद्दा। कहाँ चले गए थे तुम? तने गाँव में गए थे दद्दा हम। मैंने वो ग्लूकोज के डब्बा की कही थी, ले आए कि नहीं ले आए? ओ दद्दा, वो की तो हम ध्यान ही भूल गए। अब वो बिंडल है, बिंडल ही मिला, कहाँ है? ये तहीं तो धौरत तो। का पतो कहाँ है? का रितिका? का कह रहा है? दद्दा को बिंडल देखो तैने? मैंने मार लुका के रख दा। काहे? बे आए थे, बे साहब सो मना कह गए थे कि बीड़ी नहीं पिए दद्दा, नहीं तो पैसा नहीं मिले। देखो दद्दा, तुम्हें बीड़ी नहीं पीने। अब बेटा तलप लगत मोय। माइती काले बिंडल ही तो है हमारे हाथे वो काराने। वो तो हम माने, कल जैसे हम बाजार से बिंडल लेता है और ग्लूकोज को डब्बा लेता है। लेता जो बेटा। ठीक है। वो अच्छा, अच्छा तना के हैं। ऐसी बात है ना कहो दद्दा, तो मैं अबे 2-4 साल हुआ जीने। अरे अब कहाँ थे 2-4 साल है बेटा। दद्दा, तुम्हें नाती नहीं देखने? अब नाती तो देखने थे। ऐसो समय चल रहा तो अब तो मोय लगत के उठा ले भगवान। हाँ दद्दा, ऐसी बातें नहीं करने, नाती पोता देख के जाना तुम्हें। ऐसे ही पई गो आराम से, ठीक है? आओ। जो कछु चाने आ सो मांग लज्जो बाबू से, हैं? आओ, आओ। ठीक है, हम कल लेता है। आओ। समझ में नहीं आई कि मोड़ी मोड़ा एकदम सेवा में लगी। कल से जो बीमा बाबा फेंको, जब से तो जब बहू के बर्ताव बदले बदले से जान पड़ रहा है मोए। तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे तुम्हें। नुग्गो ना। वो तो किते मन लो नहीं लग रहा हुआ। काहे? अरे जब से 20 लाख की सुनी है, जब से कछु काम काज में मन नहीं लग रहा। अरे यार, बे तो अपन का मिल रही है 2 साल बाद। 2 साल को इंतजार कर रहा हो? पागल औरत, किते जेबो पैसा, तोई खा तो मिल ले, तोई को नाव लग गओ। अरे नाम जुड़ गा, सो कट भी सकत। काहे कि अगर तुम्हारी बेन आ गई ना, उन्हें पैसा वैसा दे के अगर नाम अपनो जुड़वा ला, तो फिर और 2 साल बहुत होत टेम। अरे सेवा करो दद्दा की, धन पे ना मरो। हमें पूरो विश्वास है अपने दद्दा पे कि वो हमई खां दे, बेन खां ना दे। हमारे लगा एक उपाय है, जोन से अपन को जल्दी पैसा मिल जाए। बता जल्दी। नहीं हो तो दद्दा के ग्लूकोज में जहर मिला के दे दो। कैसी बात कहने लगी तैं? हमारा बाप है वो। हम तो सही कहने रहे, बांस ना बजे बांसुरी। बाप का मार दे हम पैसन के चक्कर में। तो अगर बाप को मारना नहीं है तो तुम एक काम कर लो, तुम कहूँ लुआ जाओ दवाई के बहाने, और कहूँ जंगल मंगल में कहूँ छोड़ आओ, सो अपने आप मर जाए। ने अपन को उमें दोष लगे कि अपन ने मारो है। जा तैं की तो ही ठीक है। यही से कि अपन को जल्दी पैसा मिल जाए, चीजें भी तो उठाऊं ना पनवे से। हो जा तो तैं ठीक। कल के दिन और बाल बच्चे होंगे तो फिर? ऐसी काम कर, अपन का मानने भी ना है। अपना नाम को नाम नहीं लगे कि बहू लेकर ने बाप को मारा हो। तो नाम लिखाएगा वो में वो। हमारा नाम लिखाएगा। ऐसे कह। हाँ। ठीक है, नुका लेते हैं ना आज। हाँ, लो आके। हम लोग आ जात दद्दा का। अब सही है, बन गा काम। अब तो मिल ही जाए जल्दी पैसा। अब तुम क्या लौट यार? हमें सो 150 लग रहा है। काय को डर लग रहा है? को देख ले फिर। ये तो को की को देखत बैठो, तुम चले जाओ। और अगर को कछु पूछे सो कज्जो के दवाई का लो आ जाए। हाँ, जा ठीक। जल्दी अज्जो है। हाँ। या फट्टा है तो मोए जी के लाने धो केवल पूरो काम करने, ऊपर से की सेवा समार करने। दद्दा, चलो तुम्हें डॉक्टर लो दिखवा दें अच्छे से। आओ, चलो बेटा। अब काय का पैसा मिटाओ लगता है। अरे दद्दा, तुम्हारी तबीयत बहुत खराब हो गई। अरे राम, हम तो चाहत के भगवान उठा ले तो सही। दद्दा, उल्टी बात है ना कहो तुम। उल्टी नहीं कर रहे बात बेटा। लो दद्दा, बैठो। लो, चलो। बैठ गए? आओ। बेटा। काय बेटा है? हाँ दद्दा। कौन से डॉक्टर ना ले चले है तुम? दद्दा, बहुत बड़े डॉक्टर लो ले चल रहा, तुम्हें एक दाव में बीमारी ठीक कर देत वो। अच्छा। हाँ। पैसा तो नहीं ले ज्यादा बेटा? हाँ, पैसा ज्यादा नहीं ले। रितिका है? ओ रितिका। कौन है? आ गए? हाँ। दद्दा का हम छोड़ आए बहुत दूर डांग में। चलो तो सही है। हमारा मन नहीं माने हो तो लेके आए। अब तो मैं दे आया है, 20 लाख नहीं दिखाया अकेले। अब जा तो है। जाके रे, बे कागज मागज ढूंढ के रख लियो, कल अपन वापस चले होते। बीमा के? हाँ, पैसा मिल जाए कल आई। अबे मिल जाए? हाँ, कल मिल जाए। ठीक है, हम ढूंढत हैं दद्दा के कागज। हाँ, चलो, अब हम भी ढूंढवा। साहब अंदर आ जाएं। हाँ, को है, आ जाओ। चलो, बुला आती, चलो, ये बुला तो रहे। हाँ, बताओ, का काम है? अरे साहब, कैसे बताएं हम आपको, हमारे दद्दा सही में बहुत ही अच्छे इंसान हते थे। अबे चले गए, हमें सही में बहुत ही दुख हो रहा उनको जाए को, हम उनकी बहुत सेवा करते हैं। तुम हो जा, तुम नहीं रो। कहू, जब हम आए थे, जब तो दद्दा जंट पंट हते, तो इतना में निपट गए। हाँ साहब, दद्दा निपट गए, बीमा के कागज पैसे चाहिए। कहो, मृत्यु प्रमाण पत्र किते है इनमें? साहब, मृत्यु प्रमाण पत्र भी लगाउने हो? अरे हाँ, बिना मृत्यु प्रमाण पत्र के पैसा ना मिले तुमन को। अरे साहब, माँ दे तो दे, गरीब आदमी है, सही में मोई चीजें वास्ते गौने रखी। मोए घर में खावे को लो नहीं, पूरा दद्दा पे लगा दओ पैसा, दद्दा बीमार हते थे सो। अरे जो रोबा धाबी बंद करो, हम आपकी भावनाओं को समझत हैं, लेकिन हम का कर दें, हमें भी ऊपर जवाब देने आओ। एक काम करो भज्जा तुम, हाँ सर। तुम सरपंच की सील लगाओ और सेक्रेटरी की सील लगाओ और मृत्यु प्रमाण पत्र तो देखो अच्छा नहीं है, हम खुद आते जांच के अभी। तो तुम दे दे के हो जाए। अरे तुमने हमें वैसो समझ लो का? अबे तुम्हारा पैसा हुआ ना मिले फिर। ऐसा नहीं कहेगी, पैसा तो हमें चाहने ही है। हाँ, तो मृत्यु प्रमाण पत्र चाहने और जो जो हमने बताई है ना, वे सब चाहने। हाँ, सुबह हम सब ले आए। लो जी, अपने कागज रखो ठवाए। सबका आवाज में जैसे तैसे हम सब ले आए। सब बन गई वाली। लो नहीं तो हमें दुख बहुत, बहुत ज्यादा। ये है, हमें कुछ दाल में काला लग रहा। दो दिन हमें जान नहीं भई, ऐसे कैसे मार दे दुखिया, झट फंड है तो। हम जाके जांच करें। ले जे खा ले कागज ना खा। ते कत्ती दद्दा का छोड़े आ, सो छोड़े आओ, ते नहीं मिले पैसा ये कहूँ। मेरे को नहीं ऐसी हो जाना, ते तो सब कछु का लगात है, जब मिलत पैसा। वो जब पता नहीं है तो कहाँ दिमाग लगाओ ज्यादा एक्स्ट्रा। इतना रोत है, कछु काम में ना, वो तो दिमाग खराब हो गया एकदम। दद्दा को दद्दा आ गओ, पैसा के पैसा नहीं मिले। और तोई वजह से भओ जो भओ सो। भैया रो, जयराम जी की। हमें अपने दशरथ प्रसाद धनुषधारी। आज को जो हमारा वीडियो आप लोगन का कैसो लगो? वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो कर दो लाइक और चैनल कर दो सब्सक्राइब। और भैया रो, अपने बाप मताई के संगे ई प्रकार की हरकतें हमें नहीं करना चाहिए। काहे से वे पाल पोस के हमें बड़ो कर देत और बड़ो करवे के बाद सब कछु दे देते हैं। और बुढ़ापे में अगर हम उनके सहायक नहीं बन सकते हैं तो उनके संगे इस प्रकार की हरकतें करवे को हमें कोनो अधिकार नहीं है। काहे से भैया, उन्हीं की धन दौलत पे हम इतने पले बड़े हैं, इतने खा पी रहे हैं। ऐसी रोचक वीडियो देखवे के लाने अपने यूट्यूब चैनल पे डरे हैं। आप अपने चैनल पे जाओ और वीडियो देखो और कमेंट बॉक्स में बताओ भैया कौन सो किरदार आप लोगन का अच्छो लगो। वीडियो का अपने दोस्तों तक शेयर करबो नहीं भूल लें और चैनल सब्सक्राइब ना करो हो तो चैनल कर लेना सब्सक्राइब। जय बुंदेलखंड, जय भारत माता।